झुरी हाक मारो। झुरी हाक मारो। हाव। पाणी माई नाव डगमगारी ती। कोण कतो जान न पहचान, दो दिन का मेहमान। वा, वा, वा। जान न पहचान, दो दिन का मेहमान। अरे वा। झुरी लोक सेवालालेर जान छेनी, पहचान छेनी। छे, छे। ओळख छेनी। हा, बरं। तो वो झुरी राजा हाक मारो। करतानी। वो नाळे पासारो डाव रमतो रमतो डावे हातेती लोट नाको। मोतीवाळा। आ तबन केतरी। काई? भिया। हा। मार गाडी चाक पंक्चर हेगी रे। हा। दशा धकनी गाडी। हा, करारी ती काय ते निघ्या। तेव्हा काय कर्यो? हा। दुसरी बी टायर पंक्चर कर नाकी। हा। आओ। हो। आज मारा चा पी आलो देस। हा। पस्तार गाडी धकले जा मागे, माय बना लेना, लेके लगा दे, वो टायर पंक्चर कर नाकियो। हा। या। हा। समाधान सदरोज काय? हा। समाधान सदरोज काय? सदे नी। बिगड़तो जाव समाज। हा। बिगड़तो कुदावच। हा। आज तेरी घर जोडणो। जोडणो। तेरी संसार जोडणो। जोडणो ना। जोडणो ना। हा। आओ। हा। केरी गरीबेर भलाई करणो। हा। बोलो, गरीबे कती लूटन न खाणो। हा। लूटमार न करणो। हा। आज केरी संसार घर न तोडणो। हा। कोणच कच? आपणो घर बांध लेणो। दुसरे लोक छपरा तोडणार, आपण माळी बांध लेणो। हा, छेनी, ओरे घर छ। आणि ओरे बी छत छ। वो छते सवार कोण छ? ई सेवालाल छ। आणि ओर नजर सेरे ऊपर छ। गरीबेन देखरो। सावकारेन देखरो, लंगडेन देखरो, आंधळेन देखरो, खुळेन देखरो, वांगळान देखरो, बेबेडाळेन बी देखरो। आजकाल जमानो नाई निकळे आज भिया। केतानी कच? आओ। ई जमानो असो फॅशने माई जारो, फॅशने माई। आओ। दुनिया में करे जो फैसले बहुत बताओ, ये बोलो, ये दुनिया में करे जो फैसले बहुत बताओ, ये बोलो, ये आओ। दुनिया निकळी फॅशने मा। हा। ही चाले व्यसने, व्यसने। वा रे वा। ये मनक्यान। हा। काई एक तरी व्यसन छ काई? वा रे वा, इतने दूर हो। एक तरी व्यसन छ काई? छे। बीडी। हा। सिगरेट। वा रे वा। तंबाखू। दारू। गुटखा। हा। दारू। हा। जुगार, पत्ता रमेरो। हा। मटका रमेरो। हा। देखो, इनु व्यसन। भिया, ई लालच। लालच खादी रे। केर गाडी छ? केरी गाडी। केरी गाडी कोनी। रावणेर गाडी का? केतानी कच? ए दुनिया में याडी बापे छेनी छोरा। हा। याडी बापेरो जीव करत तरतरा। हा। देखणे के याडी बापे बाल बच्चा आणार रे। हा। कतरा तरतर करत। अरे, तरतर। तरतर करत। हा, दुसरे देखणे माया झुरच। दुसरे देखणे ना झुर। हा। कधी भाना पडो। हा। वो दुसरे हात कुकू लगाड देरो। हा। वो चुना लगाड देरो। वर धोकला। वर भी धोकला। हा। सात सीमेर भाना धोक्या। हा। मन बेटा हेरो। हा। मन बेटा हेरो। हेरो। पण बेटा हेरो तो कसो हेरो? लाल। लाल, हीरा लाल। कोण निकळो लाल? सेवालाल। पुत्र हो। वा रे वा, पुत्र। सेवालाल जन्म पुत्र। सेवालाल जन्म पुत्र। रामराव जन्म पुत्र। रामराव जन्म पुत्र। शिवाजी जन्म पुत्र। शिवाजी जन्म पुत्र। देवी वसंतराव नाईक जन्म पुत्र। वा रे पुत्र। आणि आपण जन्म पुत्र। आपण पुत्र। आणि आसाराम जन्म पुत्र। वा रे वा, आपण जन्म पुत्र। केणो सेवालाल नगारा। घणा, घणा। वाजी केणो थाळी। थाळी। देवने, छोरा है तो वाजो केणो सेवालाल नगारा। हा। आ छोरा है तो वाजी केणो थाळी। छोरी हुई तो। आ छोरी ही तो वाजी केणो टाळी। अरे, छोरी हुई। टाळी। हा, टाळी। इधर हम कर। हा। या भगवान। हा। नसीब कुठे लग जा। छोरी हुई, रांड हुई। छोरी। रांड हुई। ई काय दया है माथे पर बोला। हा। मारो बेटा वकील करू। हा। मारो बेटा डीएसपी करू। करू। मारो बेटा कलेक्टर करू। वाया। मारो बेटा इंजीनियर करू। हा, सपनो सोच रहा हूँ। याडीर बाप। हा। पेटेर खाई बेटा, बेटा शिकाशा। हा। वो नोकरी लगाड़। हा। वो नानकाती मोटे कर। हा। वो वाया करा दे। हा भाई। मग पोते नेतानी बेसी। हा। पण काई काई जात देख री। देख री। तम काई हसरी छ, तमारी पाळी उच्च। हा। तमार तो पाळी केरी सुनो। हा। हा, हसे, हसे। भिया। करा दिने वाया। हा। आंगडी जको गलती कुण करे? अरे वा। याडीन बाप। याडीन बाप। छिजावर सारी शिकेन कोनी जारे। हा। ओरी लाई तीतर मारे। हा। पर जाता नहीं। मोबाईल ले ले। हा। अबे कटिंग निकळीच कटिंग हनी सिंग। अरे वा। हनी सिंग कटिंग। हनी सिंग कटिंग, तू कुत्री ती उडा। ये दाड़ा हनी सिंग कटिंग कराले छोरा चला रो मारो। ना, तू काय की? मा छोरा। हा। मारो छोरा घणो आगा। हा। चला रो ना, हमार सासू बेटी है। हा। वो दादी। हा। पूछे, राहुल, राहुल। ये काई छे बेटा? फॅशन दादी, फॅशन। मग तो गली गली रोड तिथी। हा। गाणं गाया जाण रोड तिथी। हा। पण तार माथे रोड कशेर छ? मार माथे माई रोड जुए जायचं दादी। दादी, हा। कोण करा कोण वाट करा कोण जुए जाण वाटे छोड मेला। हा। वतराज कोणी? हा। हे प्याटे कते वो फाड़े तम देख रहे हो, मन हाथ दिखाए मत फाड़ी प्याटे। नो जाग, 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 रे भाई, वो ढुंगिया छोड़े दे। हा। नो छोड़े दे सारी प्याटे। मार काय छोड़े तो मार काय ना हो। बेटा। हा। छोरा काई करनो, प्याट पेरनो। हा। 8 फुट हेठ न 8 फुट ऊपर। हा। प्याट पेरनो, वो दादी मुड़ा गाम बेसगो। बेसगो। आंग आंग बेसगो, पर मुड़ो फेर। हा। जना डोकरी की, बेटा, ई काई छे रे? ई काई छे, ई फॅशन छे। ऊपर आधो दिखारो तो हेठ आधो दिखारो। हा। भगवान से एक पूत दिनो तो दी दिनो। कोई नाही, फॅशन छे ई। दादी, हा। वो फॅशन छे करावो। पाच दे बिहारी चार। हा। एखादी छोरी देखली ते। हा। एखादा किलो तयारी। हा। यानी 10 रुपया देना का? हा। आ फोन नंबर लिया। ले लागायची। बस एवढी ती बोली एक छोरी। नाही। नाही का नाही बॅलन्स ना? हा। एवढं कमाई तो छे, छे। छे, छे। याडी बापेरच कमाई पण। हा। आ नोट करो छोरी। हा। हेलो। हेलो। ओ छोरी आगे दिखे बोलो। मारकन बॅलन्स एक परती घालो। जानू। हा, गुलगुल। गुलगुल। खाली का तू? मत, बच्चे छोरी के खाली तू। हा। मार तो बेचैन है रो देख जीव लागला। मार जीवनच घबरावत। मला नींद जायनी। हा, मार चेहरा चेहरे चेहरी। बाकीच खाऊन वाटेनी। हा। कना मर जाईस तू। हा। केता रे? हा। वो सारूच कर भिया। हा। ई जमाना। अरे वा। माते कोनी केरी। हा, हो, हो। सारे समाजेर केरी छे, हा। सारू कच। हा। ए जमानो निकलो। पण जोर लागती 4 लाख लागे। हा। ता जमगो क? जमगो। मात्र एक नंबर लगा नाखो छु भा। हा। ई क्या हो? हा। एक नंबर लगा नाखो छु। हा। पण जा छोरियो कती भी कॉलेजेम का कती भी जोड़ी जोड़ी रस। आओ। हा। मात्र छोरी एक तो नंबर लागो। हा। पण तार एकी ती लागो तो वो जोड़ी वाली ती म लगाडू छु नी। हा, मी ओरा फुटरो तो फुटरो, दुसरे फोडरो। ओरा फुटरो तो ओरा फुटरो, दुसरे फोडरो। को। नी को। फोनच कच। फोन कर दिनो। हा। म आज आरो चुक लागो तो भेटे। हा। ओ जाणो कच। या जमानो समाजे पर जारी कोनी मग। हा। मारे जे तरुण पिढी छ। वा रे, नवीन पिढी। तरुण पिढी छ, वो सदर जाणो। सदर जाणो। जे सरू कच भिया। हा। बोले, बोले, वो मार दिनो। काय किदो? काय? आवो नी। हा। पण भेटेन आवो नी। आवो नी तो। बलावी नी छोरी। बलाई। पछ निकळो। निकळो, भेटो करी। निकळो बाबू, पॅन्ट झिगला पेर लिदो, बूट घाल लिदो, सॉक्स घाल लिदो, विन कर लिदो। अरे तो कोट पेर लिदो। आज ही बेटो तो काळ कोट। हा। हमारा भी असो छ ही बे। मत पेर लिदो। आवो। तू कसे उतारी नो? कोट पेर लिदो बा। हा। तो वो एक मातेम दिमागेम आयो बात। हा। कोट पेरले आटली दूर निकळो। आज छोरीती बोले जाणो ना नवीन चाल करो। माणिक चव्हाण नाईक मित्र मंडळ 11 रुपया, देवसिंग भाऊसिंग पवार 11 रुपया, अंकुश कदम, पालतवाडी 11 रुपया, परवीण दत्ता पवार 51 रुपया, गोपाल विजय पवार 11 रुपया, माणिक भीमा राठोड, बारामती काय शोभा? बारामती 21 रुपया। ये मार भाई, 11 रुपया, 21 रुपया भगवान मेरे से धन्यवाद। किशन, हाँ भैया। हाँ, किशन भीमा पवार। उनसे भगवान मेरे से। जना भैया निकळो छोरा छोरीती बोले। हाँ। निकळो पहिली मुलाकात रहतो। जना गे। ताड़े तसे बाहर निकळो। हाँ, निकळो। काय किदो? नहीं। भैया। हाँ। कोट पेर लिदो काळो ऊपरे। वा रे वा। आंग जारो छोरी सामू। जारो। पछ आंग जारो और माते विचार आयो। काय करे? छोरी हो के लागो। ओय हो। जीन पॅन्ट पेरी। Jean pant peri. T shirt peri. वा रे वा। हिप्पी करारी। हाँ। आप म भी नवीन फॅशन करन जावो के लागो, छोरीन भेटेन जावो। हाँ। कस फॅशन किदो? कस किदो? ई कोट काळी दो। हाँ। आंगा हुडी करन पेरनो को कोट काळे, लाल हुडी करन पेर। हुडी होटो कर लिदो। लाल हुडी करन पेर लिदो। हाँ। मारो दो किक। मारो किक। आ निकळो। निकळो। पर छोरी आगेती किरदारी। नाही। फोने माई। फोने माई। इयरफोन घालेलो काने। खरियाने घालेलो। खरिया दोई मिडी लटकावेलो। आवाज मारिया घालेलो तो मत कराय कोण। आ खिसे मोबाईल घालेलो। हाँ। आ छोरी आगेती किरदारी। काय करे? फोने माई। ओ। आओ। हाँ। बोले, बोले तो मार दिनो चकली दादा दुनिया वेगी नकली। देखो अब दुनिया कस। हाँ। छोरी काय किरदारी? काय? सुनो, सुनो, राजा जगन्नाथ। ई वो धुनी दे। हाँ। अब आरो छु। अब आरो छु म। अब आरो छु। ओळखी किरदारी फोने। हाँ। सुनो, सुनो, लागो छे मना रे रवि तू रे। काम धंदो तुझे निगे रवि मन ले दो वळान। हारू केरी। हाँ। जे माई ई रे भिया। हाँ। छोरी धुंदी माई। हाँ। रोड मारो गाडी असो। असो मारो 100 रुपया चलेगो। 100 रुपया चलेगी स्पीड। हाँ। पण होरे आनो रोड हेटो 20 फुट खड्डा खोद मेले मारो छे। मारो छे JCB ती खोद मेले होरे। स्पीड जाणो वळीती आजो केरी रवि केरी फुलो फुगडी हेगलो। कू काज? कू काज रे? कुई। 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 उपरेती गाडी वाजेला। कुई। अपुई। अपुई। गाडी। वाजेला। हा। पण धनगर, धनगर। धनगर लियायचे। छेडीच धनगर। हा। कसे? हा। तिच्या खडी छेडीले चार-पाच धनगर भाडा धने धने चले आए। चले आए। आणि ही बडो माई खटानी। खटानी। काजी कांदरो छेडी मिंडी देतो धास। धासगी होतो। येडी मिंडी हो। हा। धासगी। हा। धासगी तो धासगी, भैया धनगर आयो दीटो। दीटो। पडो हेट। पडो हेट। ऊपर गाडी हेट रवी। रवी। कुई, कुई। छेडो हेरो मिटको। छेडो हेरो। पाछे वो धनगर आयो। आयो। अरे भले माणसा लवकर आव, इकडे या, इकडे या। एवढी आव, एवढी आव, एवढी आव। अरे काय झालं? अरे खदानी मुली पोरगं पडलंय की। अरे खदाना छोरा पडलोच नी। अरे या, या, हेला काढूया। हा। जातानी खेचकाचो काढा के। काढा के। उपरे गाडी काढा के। काढा के। काढा के गाडी देखतो रवीन देखेला। हा, गलगल, गलगल करो। ई मिटको हे भागो। हा। पण होता पगला करन देखतो काय दिकारो रवी हो। काय दिकारो? ये जको मुंडी आती गाडी खुली लागी। हा, गाडी, हा, हा, हा। हा, काय कर? काय कर? मुंडी आन खुली लाग। हा, हा, हा। पण वचे को धनगरे बनाय। मला ई हल काय विचित्र। हा, ही काय? हा। इथं गुटकं पुडी आणि घोडी माग आहे। हा। पण आले वो सारा काय काय? ए, हा। कॅमेऱ्यामध्ये। अरे, हे तुला कळत नाही। हा। आज पोरी एवढ्या मोठ्या खदानीमध्ये पडलंय। हा। तर हे राम एवढी मोठी गाडी मध्ये पडली। ह्याचं गुडघं पुढे हे घोडी मार घालून तर ह्याचं गुडघं फिरलंय का? हा, हे पडलं नाही का, हो, तो मुंडी फरकीच। खदानी पडलं ना, मुंडी फरकीच। फरकीच। जना, दुसरा आयो आयो। आयो। आता काय करायचं? हा। आता काय करायचं? धरा की हातापायाला त्याचं फिरवा म्हणून करावं। ये तो फॅशन करणे। हा। जैसा कच दिया। बोले, बोले, बाबा। भैया। हा। पकड दिया तो इच्छा। हा। आणि टांगे हात पकडन, मुंडी पकडन, घर को फेरला के। हा। घर को फेरला के, आता झाली बघा घोडीकडे मुंडी केला। हा, घोडी हा मुंडी वेगळी केला गो। ही काय उभा रे की? हा। बोल रो। हा। जो खरी की दे। हा। आणि होतो पत्र कर दे। आणि हिच्या आईला। हा। हिचं मुंडकं फिरलं म्हणून। आणि तुझं कसं आहे? आहे। माझं मुंडकं पुढे, हा। मुंडी पुढे, पुरुष सोबत आहे। आणि याचं जर ढोंगला कर मुंडकं आहे, असं कसं? हा, ये ना, पुढे जा, मुंडी ते लागो। जो छिजावलं, तेवढंच केळीचं वेळ, हर मुंडी मत फेरा। हर मत मुंडी फेरा, मला शरीर विचार कधी नाही ते। काय झालं? नाची बी का? हो। काई कारण हे तो आपणे समाजेम बाई बाई नाचेरो। वा, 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 वा। आणि नाचेरा पूर्वजारो करो माटी। हो। आर माटीम जात भेद छे काई? बखत। जर मार याडी नाची जर वजातो कुण? याडी वजातो। जर हालकी वजा ढाळी येतो। हो। आप ढाळी केरा छे? आप कुण छे? आप ढेरी नचारे बाई, आपणी बाई, भारता बाई। आपण ढेरी नचारे, ढाळी छेनी। ढेरी चाले नाचरी जो, नाची तो कुण नचारे, कुण जो कुछ। हो। काई केरो जो? ए जुने जमाने नाची मारी याडी रे, आजी रे, जन सगाई सुद्धा ढाळ्या करतो आपण, ढाळ्या, ढाळी। काई वर भरोसे छोरी दे दिने रे? और भरोसे तो बरं। अब आपणे सगाई म्हणजे बँड वाला हो। स्वतः आपण तमारा वेगळं नाही। स्वतः ठिकाणी आपण वेगळं। जर सगाई जर करतो तो ढाळी, ढाळ्यावर भरोसे बात येते। वा, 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 वा। जर करतो तो? हा, लाती चालू। हा, उई बरोबर। कारण वो पुचर म्हणजे म्हणून सामाव हेचे मा। हो, ते चालू। जना ढाळी हाती सगाई येतो। सगाई हेती ती, ढाळी हाती जे होरसे मार याडी जाती ती। कारण खेळ गमत, जर वाया लागता कोण कोण आले आपणे? आपणे आलेच। आपणे डोकरा पुसरा या पटकाला बेठे होते। जर वाया लागता कोण कोण हेते काय? जर नाचे हो, जर ते गोरमाटी हो। जर कोण कोण हेते काय? नचा कोणी कोण बँड हेते काय जर? कोण? हम का की चूक से बात कर। मस्त निघाला परता निघले परत डीजे साऊंड झाले। बाई, हनुच केव कर, समाज भोर कर, डीजे नसाव कर, आज जो बडा पूज देव कर। गरज देव छु। जुने जमाने नाची मारी याडी रे। याडी वो काळेम धावडो का कीदी? मस्त मार भाता वाजले किती बोरा दादा आणि राधिका दादी दादी। मस्त वाटला बोले, वा, वा, वा। बा संस्कृत जशी तयारी होती आहे की। जसे का पांडुरंगे सांगू, जसे का रामायण सांगू, जसे का शिवपुराण सांगू। वा, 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 वा। कतरी कतरी काई मिळत छे। बाया फुल बोलरी छी, तार सामने सब आहे सुनो। पण मिळे चालेल, पण एकच चालेल की हे संस्कृत का छे? हाव। का करायचं? हे समाजात नाही। आपण याडी धावडो करेल हे होतो काय? शाबास। का धावडो केली ती? हा याडी आपण पटान द्यावा असं पटान। साहेब। आणि माईक पडो गेलो आता। हवं तो बरं। करण देवराव साहेब, नाही भशाळो काटेनी। ये थदावटा मेले भसन काढलेलो। कारण मग बुद्धे सहित होते चाले जावं। आणि देखा देखा, तू निरंजन भेटतो, रोड कोण दितो तो। आधी घडामोडी काय रे लोक देखा। चोरी थोडा वाया, इथे छोरी छोरा छोरी छोरा वाया दिले सारे, पुढे लारती, पुढे लारती मामा का हुवे छे, मामा का? मामा बढिया। ये वाते, अशी वाते राज होरो। कारण जे निंदुर केले आपण कतरा तरी सपारी देन मला मेले छा, ओर पूछेर अधिकार आपणेन। शाबास। केना? वो म्हणजे पूछेर अधिकार आपणेन छे। अच्छा, अच्छा। जर वो दोई जवान जवान जो बला मेले हेते, वो आपण होतो के हानू हेगो बाई, तू हानू कियो। जर बाई केले झपले काय गाव छे? 3755 गौधन। अच्छा, अच्छा, अच्छा। सेवा भाया लेन का जंगलेम कियो वात खर्च। खर्च, खर्च। पण आप केर हवाल कियो, केर हवाल? दुसरा सांगतो साहेब। हो। जिस टाइमेन वात आपण रिटर्न लिये छे। हा, हा। ज्वालामुखी न आगे मारू। तांब्या दिवाळी घर लायक करे छा। तांब्या दिवाळी करे छे, मुदे आपणे समाजा सेवा भाया भजरे छा। अरे तो पोको छो? अच्छा। महादेव पार्वती के आपणी याडी डोकरो लागे, धणी पाव देवर कोई लागे छो। कोनी, कोनी। नाही? हाव। आपणो सेवा भाया अंधश्रद्धा, अंधश्रद्धा जो आपण बाई गेले आता। हाव। कारण भारतीय माई नामाची परिचय। वा, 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 वा। पण आपणे पूछेर अधिकार तो गुरु समान छो। अच्छा, अच्छा। हे गुरु भेट। हाव। अडचण छे, एवढ पूछेन आपणे अडचण छे। छे, छे। भीमा नायकेन 12 वरस हेगे ते वाया केर। वा, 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 वा। कोना फुल संतती हेती कोनी। कोनी। पण तो रावसाहेब। हाव। भीमा नायक 12 वरस वाया केर यार माझे तप करता लाड किलो, वाट करी लाड किलो। वा, तो वाया केर 4 दिवस देखत नाही आपण रोज करे। हा, देखत नाही। पण 12 वरस हेगे, हा। ते माझी तप किलो भीमा नायक करता देना, वाट करता देना किलो जो भाई आपणे के भाई। जगदंबीन हाक मारू सदा सेवालाल नायक जन्मेना। दोई जणा विचार करे ना। जगदंबी याडी, वो भीमा नायकेन सपनेम आन बोलन। वाह। कि बा, बस कतरा दिने बाद आई ती को हाव काय मालम छेनी। मन अडचण छे। वाह, वाह। मन अडचण छे, बाई कधी निर्माण करेल याचं कारण मन, मग पकड झाले संशय येतो की मन असं कोई केवळ मोड तो कोई बात गुरु हेच। हाव। तू आपणे केले असं, समाजे सांभाळे असं। शाबास। मला वाया कर 4 दिवस थांबवतो। हाव। बस तप करून घेतो। हाव। तप करून घेतो। हाव। साधी देवी आई श्री। आपल्या पारगाव पाणी वावली एकच बाटली छे। तेजे पर हेट ते आता तेजे पर। अगोदर हेट बाटली छे, असं प्रकार झालं होतं। खरं केवळ तुम्हाला साहेब काही? साधी देवी फळनाथाने भीमा नायकेन काळ्या कुंडेम आंघोळी करतानी आंबा मोठा गुढी रे. पछ भीमा नायक अमृत घुटिका करन दिनी रावसाहेब। अमृत घुटिका बणा दिनी। वो गोळी जको कतरा भाग किदे? तीन भाग किदे। शाबास। हाई लार सांभळ मेले सर, क्या सांभळ मेले लोक, म तो सांभळूच करण केरूच बा। हा। वो गोळी तीन भाग किदे। वाव। पण भीमा नायक, भीमा नायक। भीमा नायक घरे आवो। आओ। घरे आवो। वो तीन गोळी जगदंबा देवी अमृत घुटिका बणा दिनी। वा, वा, वा। तीन गोळी ये बाजे सांभळ मेलेचा। शाबास। एक गोळी धर्मणी आई प्रसन्न किदी। आओ। एक गोळी गावडीन दे दिनी। आओ। एक गोळी भोरीन दे दिनी। शाबास, शाबास। पण सेवालाल महाराज 9 महिना 9 दिन जन्मे आवगो। आओ। घराच्या तान 9 महिना 9 दिन जन्मे आवगो। शाबास। पण भोळी 12 महिना का लिखी, 12 महिना का? ये आपो पुराणे तो 28 जागोजाग श्री राम नाम ग्रंथ चाल मेलेचा। शिवलीला ग्रंथ कथा आज छेला करते नाही। पण आज 12.25 ग्रंथ येतो। हाव। 12.25 ग्रंथ हे वाते सामने मळी। वा, वा। भोळी 12 महिना का लिखी? हाव। ये देखा। शाबास। वाया पुढे मामा काव किदे? ये देखा। हाव। आपणे गोरमाटी धावडो करत काय वेळ आई? आपण संस्कृती, आपणे संस्कृती छेनी बघो हो। वा, वा, वा। राघव कोसान जाया ताई सर। शाबास। हाव, बोला, हो। असे तर आधी सेवालाल महाराज जन्मे आले दरबारे रावसाहेब। हो। काय वात आहे इथं? हो। मोगल राजा परची दिलो छ। वा, वा, वा। मिठाईम जेर भेळो छ। शाबास। पछ 9 मण जेर येतो कोण केला? हा। 9 मण जेर। वा रे वा वा। केन घाले ते? सेवाभायान दिनो तो। वा, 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 वा। 9 मण जेर सेवाभायान दिनो तो। वात आज मळेसरी छापणीन। सेवाभाया आंध्र सता निकळ जात। दकारो छ बाई आपण काढलं छ। कोणी कोणी। कारण भारतीय नामांकित छ गुरुवर्य गुरुभेन छ। 9 मण जेर हेतो, साबित जेर हेतो, ओम जेर कतरा घालो तो how, how. बोर माई रावसाहेब, 9 मण माई। वा, वा। तांडो खाले ताणी। वा रे वा। आयातून सत्ता किलो उरो कोणी? बरोबर। हा? पण 9 मण जेर काय फेसोफेस खाले, बाकीरो काय किदे, बाकीरो काय? आई कुराण जर पटत पटत जर बाई केली नी समजा। हो। काही अडचण छे मग, वर उदर काय केला? संते संगते मळे सरे। हो। साधुये सोबते मळे सरे, आचो मार्ग कळे, भारत बाई सोबते मळे बाई। हा। काय भला कोणी करी, तुम्हाला आचोच करीची। शाबास। मग गुरु धुंडरो छु, की मग कुण मळ जाय असो? तू ये माई जर मग भार काढ दिनी, तर आता म्हणजे मोठपणा कोनी केलो की मोन काई टांगेची वाळी कोनी बोला, भांड बोली जर बोले लागो, वो विचार छे। भांड बोली। पटरी जर सोडगी, पण भांड बोली बोले लागो, तिले भेन छी। हा। तिले बाई छी, याडी समान छी, भोजाई समान, भेने समान छी। हा। भांड बोली कोनी बोला, केरडा क, गावडी क, काई केव कर। पण आता जे भेटे छे, हा। मजे जे वाते केसू, तोर न जमतो मुझे से, पुराय से, तुझे पुराय से भी। चालो। संयोजक बी आपण कार्यक्रम करे आपण, कारण आपल्याला मळ्यावर सेवायची। वा, वा, वा। खरंच केरो छु मा। म्हणून आये तर एक भजन बोलू छु। काय केलं रावसाहेब? हाव। बाईकेला संत संग देवळेस। हाव। काय शेरी कतराई देव देव करो, शेवटी ओरे हाते, ओरे हाते। आणि जर एक वात केला बाई, तू आले तर तारच बाजू मोठ केती यायची करणे महिला सांभाळीचं। जर एक वात जर केलं, माटी भक्ती केली कोनी काय? हाव। गोरू बाबा काका भक्ती केली कोनी काय? शाबास। सावत्या माळी भक्ती केली कोनी काय? वा, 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 वा। एक वात, एक केली कोनी काय? रामराव महाराज जगत जीवतो देव भक्ती करो कोनी काय? जीवतो, जीवतो देव ताजा करो। करतानी खिचा असे। वा, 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 वा। काय? मग तो चर्चा दी, भांड बोली कोनी मेळावा बाई, पण तो सुद्धा विचारून घ्यावा। वा, वा। काय बाबा, तार प्रश्न उत्तर मग, गत शिवपुराण वाच, पांडव प्रताप नाम मेल, हो। काही मेल मार गोरमाटीरो समाज कोसा ताणी झाला, कोसा ताणी। ए जारी राम गेला, मन समाधान छ, देवरी देवरे हाले। जारी राम गेला। चारी धाम केलो मनेन समाधान छ, शेवटी ओरे हातेम छ। काय येरो छ? शेवटी ओरे हातेम छ। तू करेन देवदेव करता देवदेव म्हणजे हेच करणार काय, 100, 200, 300 वर्ष होतं काय? देवदेव पिलो संते संते लागून रेगोच। आई आपले समाधानी सावजी, शेवटी ओरे हातेम छ, ओरे। ए जारी राम गेला, ई राम गेला। बोलो सेवालाल महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय नाईक।